ஸ்ரீ குருபியோ மக அனைவருக்கும் நமஸ்காரம் அடுத்து ஸ்ரீராம நவமி வரவுள்ளது பலர் எங்களுக்கு ராமநவமியில் சொல்வதற்கேற்ப நிறைய ராமஸ்தோத் கூட்டியே போடுங்கள் என்று கேட்டதால் ஸ்ரீ ராமபிரானது அருளால் ராமநவமி வரை முடிந்த மட்டும் தினமும் ஒரு என்ற எண்ணத்தில் ஒரு அரிய ஸ்தோத்திரத்துடன் இன்று துவங்குகிறேன் உங்கள் அனைவரது ஆதரவும் தேவை எல்லோரும் பார்த்து பயன்பெறவும் ரகு குலத்தில் பிறந்ததால் ராமபிரான் ராகவன் என்று போற்றி அழைக்கப்படுகிறார் கருணாமூர்த்தியும் ரிஷிகளால் முனைவர்களால் வணங்கி துதிக்க படுபவரும் தெய்வங்களால் போற்றப்படுபவருமான அந்த ஸ்ரீ ராகவனை வணங்குகிறேன் என்று அவரை போட்டும் ராகவாஷ்டகம் இன்று பார்க்கலாம் ஸ்ரீராமரின் தாமரை பாதத்தை மனதால் வணங்கி இந்த ராகவாஷ்டகத்தை மனமுருகி பக்தியுடன் நம்பிக்கையுடன் தானியம் நல்ல சந்ததி உயர் ஞானம் என சகல சம்பத்துகளையும் வழங்குகிறது ஒருவரது விருப்பங்கள் பூர்த்தியாகும் இறுதியில் ஸ்ரீ விஷ்ணுவின் இருப்பிடத்தையும் வழங்குகிறது என்று இந்த ஸ்தோத்திரத்தோட பலஸ்ருதி சொல்கிறது ராகவாஷ்டகம்னு மூன்று ஸ்தோத்திரம் உள்ளது மூன்றுமே நாம் இந்த தினத்தில் சொல்லலாம் ஒன்று ஆதிசங்கரர் இயற்றியது மற்ற இரண்டும் இயற்றியவர் பெயர் தெரியவில்லை ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ ராகவாஷ்டகம் राम राम नमोस्तु ते जय रामभद्र नमोस्तु ते रामचन्द्र नमोस्तु ते जय राघवाय नमोस्तु ते देवदेव नमोस्तु ते जय देवराज नमोस्तु ते वासुदेव नमोस्तु ते जय वीरराज नमोस्तु ते राघवं करुणाकरं मुनिसेवितं सुरवन्दितम् जानकी वदनारविन्द दिवाकरं गुणभाजनम् हनुमत्प्रियं कमलेक्षणं यातु दानभयङ्करम् प्रणमामि राघव कुञ्जरम् मैथिलीकुचभूषणामलनील मौक्तिकमीश्वरम् मम नागरी णिताननाम्बुज बोधनीयकलेवरम् विवर्धनम् प्रणमामि राघव कुञ्जरम्मलकण्ठदेशमरिन्दमम् शातकुम्भमयूरनेत्रविभूषणेन विभूषितम् चारुणूपुरहार कौस्तुभकर्णभूषण मि प्रणमामि राघवकुञ्जरम् दण्ड काक्यवने रतामरसिद्ध योगि गणाश्रयं शिष्ट तत्परं धृतिशालि पार्थ कृतस्तुतिम् कुम्भकर्ण लक्ष्मणानुजवत्सलं प्रणमामि राघव कुञ्जरम् सुगन्धि माल्य सुशोभितम् श्रीधरम् मिथिलात्मजाकुच कुङ्कुमारुणवक्षसम् देवदेवमशेषभूत मनोहरम् जगताम् पतिम् दासभूत प्रणमामि राघव कुञ्जरम् यागदान समाधि होम जपादि कर्म करैर्द्विजैः वेद पारगतैरहर्निशमादरेण टकावदहेतुमङ्गदतातवालिनिषूदनम् पैतृकोदितपालकम् प्रणमामि राघवकुञ्जरम् लीलया रावणान्तकमच्युतं हरियूत कोटिगणाश्रयं नीरजाननमम्बुजाङ्ग्रियुगं हरिम्बुवनाश्रयं देवकार्यविचक्षणं प्रणमामि राघवकुञ्जरम् कौशिकेन सुशिक्षितास्त्रकलापमायतलोचनं चारुहासमनाथबन्धुमशेषलोकनिवासिनम्

र्पितमानस राम रामनमोस्तु ते जय राम नमोस्तु ते रामचन्द्र नमोस्तु ते जय राघवाय नमोस्तु ते देवदेवनमोस्तु ते जय देवराजनमोस्तु ते वासुदेव नमोस्तु ते जय वीरराज नमोस्तु ते राम रामनमोस्तु ते जय भद्र नमोस्तु ते रामचन्द्र नमोस्तु ते जय राघवाय नमोस्तु ते देवदेव नमोस्तु ते जय देवराजनमोऽस्तु ते वासुदेव नमोऽस्तु ते जय वीरराज नमोऽस्तु ते वासुदेव नमोऽस्तु ते जय वीरराज नमोऽस्तु ते इति श्रीराघवाष्टकं सम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् அடுத்தது இரண்டாவது ராகவாஷ்டகம் ஆதிசங்கர இயற்றியது ஸ்ரீ ராகவாஷ்டகம் புவனகு ये ब्रह्मणार्चितं दशरथालय व्यक्तिमागतं जनक लक्ष्मणान्वितं भजमनः सदा कमललोचनं पापमोचनं स्वजनरञ्जनं रञ्जनं दैत्यभञ्जनं षडरिमर्दनं बोधवर्धनं भजमणः सदा राममद्भुतं सुरपतिं ह्ययोध्यापुरे वरे सुरतरुस्थले मण्डपान्तरे मणिमयास सम्यगास्तितम् भजमणः सदा राममद्भुतम् अगणितौजसं दण्डसागरं प्रणततापसं साधु मानसम् अमितवाससं पीतवाससं भजमणः सदा राममद्भुतम् अमरकिन्नरै सिद्धचारणैर्मुनिवरैर्नरै परमविद्यया सम्यगर्चितं भजमणः सदा राममद्भुतम् मदनकोटिसौन्दर्यमोहनम् चरणभक्ति कामदोहनम् हृदय पङ्कजे ध्यात्महृत्पदम् भजमणः सदा राममद्भुतं चरितविस्तरं कोटिभेषजम् त्रिदश विश्रुतं नाम संस्थितम् जपति शङ्करो वाप्त तत्परं भजमणः सदा राममद्भुतम् एतदद्भुतम् राघवाष्टकम् प्रतिदिनं पटेद् भक्तिपूर्वकं तनुमिमां यता हेय कञ्चुकम् विरह यल्लभे ज्योतिरात्मकम् एतदद्भुतम् राघवाष्टकम् प्रतिदिनम् पटेद् भक्तिपूर्वकम् तनुमिमां यता हेय कञ्चुकम् ज्योतिरात्मकम् इति श्री शङ्कराचार्य कृतम् संपूर्णम् श्री गुरुभ्यो नमः हरि ॐ அடுத்து மூன்றாவது ஸ்தோத்திரம் ஸ்ரீ ராகவாஷ்டகம் कमललोचनौ काञ्चनाम्बरौ कवचभूषणौ कार्मुकान्वितौ कलुषसंहरौ कामितप्रदौ रहसिनौ मितौ रामलक्ष्मणौ धृतशिखण्डिनौ दीनरक्षकौ धृतिहिमाचलौ दिव्यविग्रहौ दिविजपूजितौ दीर्घदौर्युगौ रहसिनौ मितौ रामलक्ष्मणौ पवनजानुगौ पादचारिणौ पटुशी मुकौ पावनाङ्ग्रिकौ परमसात्विकौ भक् वत्सलौ रहसिनौ मितौ रामलक्ष्मणौ वनविहारिणौ वल्कलाम्बरौ वनपलाशिनौ वासवस्तुतौ वरगुणाकरौ वानरार्चितौ रहसिनौ मितौ रामलक्ष्मणौ गणतटिन्निभौ खड्गदारिणौ गणजटाम्बरौ खण्डितव्यतौ करशिलीमुखौ करखरप्रभौ रहसिनौ मितौ रामलक्ष्मणौ वण रक्षकौ सत्यसङ्गरौ समरभीकरौ साकसान्वितौ सदयमानसौ सर्वपूजितौ रहसिनौ मितौ रामलक्ष्मणौ मकरकुण्डलौ मौनिसेवितौ मनुकिरीटिनौ मानुषोत्तमौ मणुकुलेश्वरौ मञ्जुभाषिणौ रहसिनौ मितौ रामलक्ष्मणौ वरगुणास्पदं राघवाष्टकम् रहसियः पटेन् राम भक्तिदम् रहित रविसमप्रभो राजते सदा वरगुणास्पदं राघवाष्टकम् रहसियः पटेन् राम भक्तिदम् रथितकल्मषम् रविसमप्रभो राजते सदा ஸ்ரீ இதனால் பயன்பெற்றவர்கள் இதை பகிரவும் இதை பற்றி தங்களது கருத்துக்களை கமெண்ட் செக்ஷனில் தெரிவிக்கவும் அடுத்த பதிவில் வேறொரு ஸ்தோத்திரத்துடன் சந்திக்கலாம் நல்லதே நடக்கும் நமஸ்காரம்